एक विद्वान के कहल बात है भाई हई तमी तमुदई ह भाई ना जाने भाई के कोई सन बनाता भाई भलाई बुराई करे लागी पढ़नी रामायण महाभारत में कथा आवाज के मतलब की हो जे कहत ओकरा में कंपन हो तो तारा हेजा कंपन नहीं खे ना तारा हेजा ढेर कंपन अपना क्षमता बहुत में लगा ई माया के नगरी है खत्म एह मानव जीवन में कबो तीन गो बात भुलाए के चीज ना हो काका बचपन का यार जवानी का प्यार और बुढ़ारी के बुखार लड़काई आई तो जवानी में बदली जाए जवानी आई तो बुढ़ारी में बदली जाए अब बुढ़ारी आई तो ये चाचा बदली ना कमान काटी परम पिता परमेश्वर के धाम लेके चले जाए काहे कहनी हा ए तीन गो बात को भुलाए के चीज ना हो ई माया के नगरी हो एह माया के नगरी में सब लोग एक एक रोल करे खातिर आइल बा रोल कैसन करे के चाहिए कैसन निमन करे के चाहिए हमारा से रौरा तनी को कष्ट ना पहुंचे के चाहिए इहे मृत लोक हो गीत के भाव बा साफ निर्गुण के भाव बा यही निर्गुण को तमाम हमने के शोकाकुल परिवार के हमने के चिन्ही ले जा बाकी अब चिन्हे वाली सिस्टम हम छोड़ देले बानी गावत तनी केहू के निक लागेला तो 2-4 रुपया दे देला देखी निर्गुण गावल कैसे जला आवाज के मतलब का होला चली मास्टर साहब देखाई तो माया के मोहलिया रे कदी सबके एक दिन जाए के बाद तो तू आवाज लगाओ तरा फाटता हमार छाती काश दूध पियले रही तो काजू किशमिश छोहड़ा खइले रही तो ए मर्द त नहीं गाजर के हलवा खाता रह एजावा हां जी आ माल मारत रह जाके गाड़ी में आ ओकरे तू शिकायत करता हां कहते रे धनी हो नीतीश चाचा बन करा देला तब वो मिलिए जाता मिली ना बिना बोलोले भगवान के गोहरा दे तनी जत अने खन जा बाउर कमो बन नहीं के जा ओही तरह 2-4 हला सुमिर देबो ओहो पाबो हाफ फूल दून तीनों चारों मिल जाए खा तनी दूध दही खा माया के मोहलिया रे कदी आहो छोड़ी के जई है सुगा एक दिन छोड़ के जई है सुगाना सबके राम बाबू चाचा रोल मिलल बा एक एक कहां तक के रोल बा मेहरी मकान तक भाई श्मशान तक बेटा मुहे अग्निदान तक इहे हटे दुनिया के रीति आ सब लोग पर एक दिन इहे चीज हवा देखत देखत में सब लोग के चल जाए के बा आखिर के सोझा से बाकी निमन कर्तव्य क के जाए के बा लक्ष्मण चाचा कहीं गोल बनी का हम तो देखनी है ना कबो भेटो ना भइला तो लक्ष्मण चाचा और माननीय हमने के आदरणीय पूजनीय कतनो प्रशंसा करब अपना लाल बाबू चाचा के राम बाबू चाचा के और साथे साथे शोकाकुल परिवार हमनी के माता बहन जे भी उपस्थित बानी ओह महान आत्मा के तनी मनी 2-4 मिनट खातिर आवे जाए के बा ओकर बाद आई जाई चाहे ना आई जाई कोनो गारंटी एथी नहीं के बाबा माया के मोहलिया रे कदी छोड़ी के जई है सुगाना माटी के
परम आदरणीय हमने के केशव मल्लिकार हमरा के 200 रुपया आशीर्वाद दिले बनी। श्रीमान गर्जीवन के हम चरण स्पर्श करतानी नारायण जी पद प्रतिष्ठापन होले रहे। आज तनमेन के कौन कम करी काहे सिटी बनावता तन ट्रेबल कम कर दी बाकी बा ठीक बा रहे दी ठीक बा। आज हमरा लक्ष्मण चाचा, राम बाबू चाचा और हमरा लाल बाबू चाचा ओह महान आत्मा माता जी के खियावे पियावे से कमी नहीं खिनु कइले ना आ तबो उहा के मृत्युलोक पर ना रहने एकर मतलब काहे एकर नाम हो भूलो। अब जब से आदमी मरे लगले है तब से एकर नाम हो गेल है मृत्युलोक। काहे कतनो खियाई दूध मखन मलाई घरवा बिरान क के छन मेरा पादाई। मालिक के शरीर के कोनो गारंटी बा ना ना है शरीर के कोनो महत्व बा ये शरीर में के सांस जाहि दिन इस शरीर में से सांस निकल जाई ओह दिन इस शरीर लाश बन जाए। निर्गुण पर नाचल जाला, निर्गुण गावल जाला, कहल जाला का कतनो खियाई दूध मखन मलाई घरवा बिरान क के छन मेरा पादाई। जाहि दिन आदमी मरी जाला कोई भी व्यक्ति होके ओह दिन आहो हंसिया उड़ाई रे आई ई लड़त गजरा का हलवा जो होता पूछा तक कि गजरा का हलवा बीगत रे ढेकार पाड़ा तोरा ए मर्द गजरावा मुकेश भाई गावत रहे नु त गजरवा इनका भैंस बना देलवा उहे गजरवा जन दिन को चलत रहे गोरी माल एगो एगो हमारा जिलावा में को निहार बड़े उनकर नाम है संतोष। जन्नी संतोष नाम हो देखिए श्रीमान माननीय हमरे के घर जीवन संतोष साहब परम आदरणीय श्रीमान हमरा लक्ष्मण चाचा 500 रुपए हमरा का आशीर्वाद दिले बनी चरण स्पर्श करतानी ओह महान आत्मा के परमात्मा से हमनी के विनती करबिया कि लक्ष्मण झूला पर झूलत होकी तो वो कही है नो संतोष जी तो सीम इनके लेखा गावेले इनका में उनका में तनिक मर्तबा दुनिया भर के ब्यासने के खासा नाम थरे फलानावा का बोले चिलानावा का ओ से मतलब नहीं खे आपके अंदर क्या क्वालिटी है पहले आप अपना दिखाइए मायने ये रखता है। अब तू हमारा चैलेंज के लागत रहलो बोले ये बांगुर लागत जकरा के मार्केट में हम वायरल कइले हई आ वो चैलेंज के भाई साहब रुआ बोलत नहीं पहले अपन है पर देखी हई गाजर का हलवा देख हसिया उड़ाई रे पदी छोड़ी के गई है सुगाना चैता गा देतानी 1 सेकंड चैते चैती गइबे करम लयदारिए गइबे करो खासा निर्गुणवा का अंत क लेबे ती। अलबेला साहब जी आप गीत संगीत गा नहीं रहे हैं, आप गीत संगीत से यहाँ लड़ रहे हैं। थोड़ा रहो अब राउर मार्केट है कर रही है एकरा के नत बेची देखी अलबेला जी हे कर गांव के हुबा ना राउ जन्नी ई मार्केट तनी खा के गुदा उदा बनाई तनी हे दारू के सेवन कम कर दी। हां जननी हई दे देखी कर फिगर देखी कुछ अरे काल से छोड़ ले बड़ो गजरा का हलवा जो है इनकर फिगर देखी सबे गौनिहार जब कमाला पैसा जब आवेला लालबाबू चाचा तो चेहरा के चमक बतावे लगे कि कैसा परिवार से बिलोंग करते ई अतना ना करोड़पति हो गल बड़े मारी सस अतना ना घूम देले बड़े के घर चेहरा देखे है सब लोग गीत के अंति भावा निंदिया हराम करी ओ दिन के रतिया ओहे न माई कतले पीट के रोइबा छतिया
बना होनाको देवी मैया यदि छाती पिटला से आ जेती तो पूरा परिवार के लोग फूका फाड़ के छतिया पीट पीट रोई बाकी ओहे ना नो परम पिता परमेश्वर स्वर्गवास हो गइल काहे निंदिया हराम करी ओ हती न के रतिया ओहे न माई पतले पीट के रोई बा छतिया लहरियो पछताइए लाल बाबू चाचा हेले कबा के का कहतनी शिक्षा ना पढ़ाई का करबो बोलो ना ना एकरा के ना लिखवाई हां ई आगने बाड़ी में करा के पढ़वाई हां ए बबुआ मारिसस घूम के हां आ रामायण में एथी निकी आवत बाल मारिसस कोइल बड़े रामायण में दू गोले में रोज गारी करत तो तारा मारिसस कोइला से कोनो फायदा बा ना बना धराई हम मारिसस नहीं खी गोई हम यही परिवार में रही के समाज में रही के जियत नहीं हां आ छपरे जिला में 20 दिन रही ले हां सारने के धरती पर हां आई हईजन तनी कहां रहले ई रोज मुर्दो घटिए पर अपन बाल निकी आवत कैसन परवर देखो देखो हे माटी के देखो चौगुन यही सारण के धरती के चौगुन साफ बजवाई वाह आहो लहरी पाछा ताई रे कदी नाव धले के अर्जुन आहो छोड़ी के जाई है सू छोड़ी के जाई है सू छोड़ी के जाई है सू पीट के रोई लहरी पाछा ताई रे कदू छोड़ी के जाई है तू छोड़ी के जाई है तू छोड़ी के जाई है तू गाना दर दर दा गजरा के बिग दे तारा मुंह पाटी फिर खैला गजरा कहलुआ एगो काम करो अरे नल बाबू चाचा तनी खाली औरु गजरा विदा करा तनी औरु मार लेस के तनी ढेकार ठीक से बिगी ना बीपीए ठीक हो जी 5 मिनट